आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे हा संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुम्हर घर परिवार के मन बने बने होही। त एदे आज हमन फेर दौरी फांदे हन, अउ आज के धान हरे 1010 धान। त कल के ब्लॉग म दौरी फंदई ल एखर ले देखा नी पाएंव, काबर कि कल एतका टेम में हर संगी घर के मदद म चल दे रहेंव थ्रेसर म धान मिसे ला। त मतलब आसो के साल के 2 दिन हो गे थ्रेसर म धान मिसई। त आप मन थ्रेसर म धान मिसथा कि हार्वेस्टर म सीधा कटवा देथा, मतलब ओमा कटते जथे धान ह, लुवते जथे अउ मिसते जथे, कि अइसन हे हमरे मन कस दौरी फांद के मिसथा, के बेलन बना रथा कि ट्रैक्टर म मिसथा। संगवारी हो, एदे हमर बिहान बिहान ले अंगाकर रोटी बन के तैयार हो गे हवे। अउ एला मतलब सेना के आगी म बनइस हे दाई ह, मतलब जेला अंगाकर रोटी कथन, अइसन ही बनाथे तेला। त आप मन के गाँव डहर बनाथा कि नहीं? अउ एदे पान ला भांचा मन निकालत हे। त एला बनाए के विधि तो लगभग सबे कोई जानत होइहा। पहिली चउर ला चाहे कुछु, चाहे जोंढरी ला होय, पहिली कूट ये कर लेही, तहाँ फेर ओला पीस लेही, तहाँ पीसे के बाद सान लेही, ओमा जइसे नुनछुर बनाना रही त नून डाल के, अउ मिठवा बनाए बर रही त शक्कर गुड़ डाल लेही, तहाँ पानी करके सानही, तहाँ पूरा मतलब गीला नइ साने, टांट रही मतलब थोड़ा, त सरई पान के पतरी रथे, ओखर बाद बीच म रख देथे, तरी ऊपर पतरी रथे, तहें अइसन हे एदे का बोलथे, सेना ला बढ़िया बार लेही, ओखर बाद ओखर ऊपर रख देथे, तरी ऊपर आगी ला। कोन कोन मन ला सेना के रोटी, अंगाकर रोटी बने लागथे, देख सकत ह कतका सुग्घर ले दिखत हे। अउ एहा मतलब बिहना के नाश्ता बन जाथे, अभी धान मिसई चलत हे त एला मतलब खाके धान दो कब, काबर कि मतलब बिहन ले भात नी खवाए, थोड़किन काम बूता होले त खवाथे, त ओतका बढ़िया नाश्ता हो जाथे। अउ एखर साथ म रथे बड़खा पताल के चटनी, मतलब टमाटर के, ओमा धनिया, हरियर मिर्चा रथे, मजा आ जाथे। अब एदे आज फेर दाई हर चउर ल पीसे हवे, अउ एतके कन हवे पिसान ह, लगभग 1 किलो के आसपास होही, नहीं त जादा होही। त आप मन के घर डहर अइसन हे जांता रखे रथ के नहीं, पइसा बचाए बर, मतलब एहा दरे के काम आ जाथे जांता ह, अउ पीसे के काम आ जाथे। जइसे राहेर वगैरह, बोटरा वगैरह दरही त। अब एहा सस्ता सरल जांता ए, मतलब इया कहे जाए त आटा चक्की, एमा पइसा नइ लगे, अउ जतका टाइम एला बउर सकत हन, मतलब एमा पीस सकत हन, चाहे रतिहा होय, संझा होय, बिहन होय। अउ जिखा घा आटा चक्की रही, उखा घा मतलब उखा घा लेजे ल पड़ही, पइसा देहे ल पड़ही, अउ एला जब मन परही तब पीस सकत हन एमा। अउ एदे दीदी हर रोटी ला टूंक डाले हवे सब्जी ला बांटे बर। अउ संगवारी हो, एदे हमर घा रतिहा दीदी हर करहिया म शक्कर कांदा उसने रहिस हे। एहर मतलब बांचल ए, अउ का बोलथे, खने रहिस हे घर के बारी म, मांदा भर के लगा रहिस तेला। त एतके कन ह बांचे रहिस हे, त ओहा पड़े पड़े सर जही कहिके एदे उसन दे हवे। अउ रथे त मतलब साग रांधित त छोटे छोटे हे त उसन दे हवे। अउ ए जहा एके ठी खेत हवे हमर, अउ जादा बड़े नइ हवे खेत ह। अइसे लगथे आज भर म सक जाबो, ददा ह सिंका सिंका देही, बांध देही बोझा त, अउ मेहा ले जहूं त। अब डोहारे म पता चलही, एक बार लेग गे हंव। अउ ए धान ह सरना ए अउ लंबा लंबा बाल बाल ए, त का बोलथे, कोनो टेम भियां डहर ल लमरे असन करथे बाल हर। संगवारी हो, एदे हमर पड़ोसी घर के अउ हमर म के बिही देख सकत ह, कितका बड़खा बड़खा हवे। अउ ए बिही ला हमन अपन खाए बर नी टोरे हन, का बोलथे, मेहा धान डोहारत हंव त उही रद्दा म टाठा म का बोलथे, धान लुआथे, त ओही म हमर दीदी घलोक ह बनिहार के रूप म गे हवे धान लुए ला। त ओही ह बतइस हे, त एदे मंगा हमें। त आप मन के गांव डहर के बिही ह एतका बड़खा बड़खा होथे कि नहीं? अउ लगभग बाजार म 40-50 रुपया किलो भाव बेचाथे। आप मन के गांव डहर कतका रुपया बेचाथे बिही ह? एला बिसोबो, तेतका टाइम खाबो कहिके मंगा हमें नाश्ता के रूप म। हाँ। संगवारी हो, त एदे इखरे मन बर मेहा अपन घर के बिही के पेड़ के बिही ला ला हों। अउ इमन अउरे घर के बनिहार हे, अउ मोही ला बिही मंगा हवे, अउ खेत गोसइया ला नी मंगवा हे बिही, ना नाश्ता पानी। देखत हे, एतका जबड़ खेत हे, ठेका ले हे, बढ़िया समोसा, भजिया, केंद्र डहर ले मंगाथिन, त बिही म मुहा गे हवे। केतका केतका म ठेका ले हवो? केतका केतका म? 400-400। हाँ, ठीक। अउ का धान हे लुआत तेन ह? गंगा सफरी। त संगवारी हो, आप मन के गांव डहर गंगा सफरी अइसन हे, बोथा के नी बोआ। अउ बाल ह तो मरे मरे हवे, अउ का बोलथे, कई जगह लाई फूटे फूटे हे, जादा लाई नी फूटे हे घर म। लगभग के जने होही, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10 झन हवे लुअन ह। अउ एला आजेच ला शुरू करे ह लुए ला। हाँ। अउ हिसाब म कतका दिन म सक जाही ह लुए ला? हाँ। हाँ। त संगवारी हो देख सकत ह, अति हिम्मत जुटा हवे माई लोगन मन अउ नोनी मन। त सकत हे कि नहीं लुए ला, अउ उसरथेच लुवई ह, लेकिन पानी हवे ना, आज तक पानी गिरई के चलते, नहीं तो एह सुक्खा रथे खेत ह। संगवारी हो, ए हरे ए खेत के आखिरी बोझा, तहाँ फिर साल भर बाद फिर डोहारे ला मिलही। अउ ए डहर तो अब शायदे आही, अगर का बोलथें, ओल जोते आबो त आ सकत हन, अगर अउ कुछ काम बूता नी रही त, काम बूता रही त तो ओल जोतई नी उसरही। संगवारी हो, पड़हिन सही डहर के धान डोहरई ह लमर गइस, तहाँ एदे सरई डबरा डहर फेर आहों में ह लेहे ला धान ला, काबर कि एतके कन ह बाँचे हवे, अउ बाकी ला मौसी मोर भांचा मन लेगिन हे, दीदी लेग गे हे, अउ मन अउरे बूता करत हे, त में ह आहों लेहे ला, तहाँ एतके कन ह बाँच गे हवे। संगवारी हो, पड़हिन सही डहर के खेत ह। संगवारी हो, पड़हिन सही तिके डोहरई ह लमरे के बाद एदे में ह सरई डबरा डहर फेर आहों धान लेहे ला। अउ एतकेच कन ह बाँचे हवे, अउ बाकी ला लेग गे हन। दाई, दीदी, मौसी, भांचा मन लेगिन हे बाँचे रही तेन ला। अउ एतके कन ला मैं लेगहूँ, तहाँ फेर आसो के साल के एहू तिकी डोहरई लमर जही, तहाँ घर जहा बाँचही डोहारे ला। संगवारी हो, एदे मुठिया ला मैं सुरता भुलो डालत रहें, फेर अचानक एती ला देखेंव त दिखिच, चेताए ला चेताए रहिसे मौसी दीदी मन कि मुठिया ह परसा रुख म टांगल हे करके, काबर कि नीचे म रथे त ए पारा के मन ए जहा चरात रहे त खा देथे गरुआ बइला ह, ओखरे नाम लेके टांग दे रहिन हे। अउ बांधल बोझा ला फेर छोड़े ला पड़ही, काबर कि एला धरत नी बनही त ए बोझेच म बांध के लेजहूँ। संगवारी हो, एदे जेन ला आजी डोहारे हन पड़हिन सही के धान सरना मसूरी, तेला ददा ह एदे पैर बिछत हे, काबर कि खरही धरब त अंठउका मतलब धराए बस रही, बाकी कुछ नहीं, आखिरकार मिसच लहे। त जेन खरही धरा हे तेला अभी बाद में मिसब,